जॾहिं तव्हांखे ख़बर बि हुई त असांजो नंग हाशिम ख़ान जे क़ैद में आहे त पोइ असांखे तव्हां ॿुधायो छो न? छो ॿुधायूं तोखे? असांजे घर जो मसलो हो, तोखे छा जे लाइ ॿुधायूं? अरे छोरा तूं इहो ॻाल्हाए कीअं थो वात पटिया? असांजो नंग असांजी मां हाशिम ख़ान जे क़ैद में बंद हुई ऐं तोखे त परवाह ई कान। अरे तूं भला भाउ आहीं या दलाल आहीं? हा आहीं छा? बदज़बानी करण असांखे बि ईंदी आहे। बहितर अथई त पंहिंजी ज़बान ते कंट्रोल कर, न त परूअ खे ज़बानूं बंदि करण चङी तरह ईंदियूं आहिनि। ये तो चंबो टके तो मुझसे कराई लड़ाई का तमीज़ ही ना और इन्हें डिजाइन करा दो वो ठे जो बुजुर्ग आमा चङा चङी ज़बान इस्तेमाल कंदा आहिनि, तो जीअं आई गंद न आहिनि कंदा। अरे मुंह से ताजी मदद करण पे चाहिए पर दादा मदद जे काबिल ही कोन हो। तो उन ॾींहुं असांजी मदद छो न कई जॾहिं असांजी माउ पैसा न हुजण जे करे तड़पी तड़पी मरी वई? असां वटि इलाज लाइ पैसा न हुया ऐं तूं तूं जुआ ते पैसा उड़ाए रहियो हुए। असांखे उधारा पैसा मिलनि न हुए, तो उन ॾींहुं असांजी मदद छो न कई जॾहिं असांजो अन्न खुटी वियो ऐं 8 ॾींहं तॻिया खन 8 ॾींहं असां पिनी पेट पालियोसीं। यानी हल्ले तो घणो ॻाल्हाए ॻाल्हाए जो न वक़्तु ई कोन्हे को ले आइंदा समझी छॾ, असांजे घरू मामलनि में टंग न अड़ाइजांइ। छा सम्झी? टंग न अड़ाइजांइ। परू चई छॾियो सम्झ लोह ते लीक अची वई, न त ॻोल्हियो कोन लभंदई। इहो विसारे छॾींदुसि त को तूं मुंहिंजो मामो आहीं। हा जिते वञे लीकू कठो लीकू मुड़स लोह ते कटे की फट दी मत ची कट कंदो विदे ची ची ची। अरे सर असां को बुरो कम ना कयो, असां त सिर्फ नेकी कई आहे। दादन दुआ कर त इज्जत रहिजे चे, न त तरजा अमीर गरीब चवंदा त हाशिम खान हिक सामान संभाले सघियो। अला कंदो अहिड़ी नौबत कान्हे थी रे सर। दादन तूं पंहिंजा भरोसे वारा माण्हू जांच सां लॻाए छॾ, किथां न किथां त ख़बर पइजी वेंदी। अरे सर मां हींअर पंहिंजे हमरा तांबे पे डबरा सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।